आधा काटने से 20 और आधा। ना एक बात बता, जमा शर्म लिहाज कोन्या के, हैं? तो? देवर छाती फूक आदमी देखे मन्नै तेरे ते तले तले। भाभी, तो मन्नै इसा किमे करया भी कोनी, मतलब खोट कर दिया हो किमे? और खोट भी कोनी कर राख्या के? सबेरे कति लाट साहब की ढाल तू उठे है, नहावे है, धोवे है, बणे है, ठणे है, बैठ जाए है ये किताबां ने लेके। क्यों, घर में काम धंधा कोन्या होता? अक तेरी माँ ने दो चार नौकर छोड़ दिए हमें आगे पीछे, एक दिन तन्ने चाय पकड़ावेगा, एक दूध दे के जावेगा, एक किताब पकड़ा के जावेगा, के बनेगा इसा? भाभी, मैं किसी ने परेशान तो करता कोनी ना, बाकी फिर भी तन्ने लागे है तो आगे ध्यान रखूंगा। तन्ने लागे है तू हमने परेशान कोन्या करता। तेरी या पढ़ाई है ना, कति खा के बैठेगी हमने तो। ना ओड़ बालक भाज भाज के काम करे, रे डांगरां ने प्या ल्यावे, खेत में जा आवे, घणे ते घणे तो छानी पानी का कर दे, पर क्या ने ले अर कुर्सी लेकर घाल के बैठ जा आंगन के बीच में। इसा के मैं सारी हाण बैठूं हूँ, जिसा टेम मिले उसा काम भी करूँ हूँ, कपड़े भी आप तो धो के पारूँ मैं तो मेरे। और कौन धोवेगा? बन्नो ले रखी तेरी माँ ने इस घर में, जो तेरे कपड़े धो धो के प्रेस करेगी? मेरे भरोसे ना बैठिए। मैं तो भाभी कहूँ कोनी तन्ने कदे, सारे काम अपना आप करूँ मेरे। तो करेगा, टूक नहीं देंदे तन्ने, रिफंड के खा मारे तो, कोना काम करके सिलांदा तू। बेरा ना के बनावेगी, तेरी माँ ने है ना, उसने सह दे रखी है सारी। के बनावेगी तन्ने इसा? पढ़निया बालकां के मुंह न्यारे दिख जाया करें, वे तो न्यू कहा करे रात का अंधेरे में भी पढ़ लेंगे, भाज भाज काम करेंगे, उनकी तो नीत में बरकत होया करे। पर तू काम देख के तेरा माथा ठणके से, पढ़ेगा यो। इसी गलत भी कोनी माँ, जो करण लाग रही सोच समझ के करण लाग रही है, ना मैं गलत लाइन पर चाल रहा। माँ की तो बुद्धि तने बींद दी, अपने हिसाब ते चलावे से। जी करे जब खर्चा मांग लेगा, जी करे जब काम छोड़ के किताब लेके बैठ जाएगा। आज मैं पेपर देण जा सूं, आज मैं उड़े जा सूं, के बेरा कित हांडे से धक्के खांदा। खड़ा हो ले, जा घेर में चले जा, पानी पीणा भैंसां ने। जाऊँ थोड़ी। और वो गोबर भी टाल आइए, और सूखी छानी वा काढ़ आइए खोर में ते। 20 एक मिनट में जाऊंगा भाभी। क्यां ते? 20 मिनट में के मुहूर्त आओगा? हैं? ठीक है। खड़ा हो ले। ले मेरी थोड़ी देर में तेरे पलोथने भी चाहिएंगे। मैं डांगरां के लागूं, रोटी कौन पोगा इबे? घूरे न्यारा जी तो इसा करे है। इन्ने भी किमे काम में कोन्या, जाऊं जब बैठा ले हैं, और स्याने का टेम हो रहा, न्यू ना बेरा वो बुआसा करें कोनी ने। बात कर। अरे। हाँ माँ। ये स्यानी किसने ब्याई से? मन्ने ब्याई है। अरे यो गोबर भी तन्ने टाल्या है? हाँ। क्या बात है? तेरे तै न्यू कही थी ना, किताब उठा लिए रे, आड़े के गोबर खा तू? कोई बात ना माँ, कर दिया मन्ने यो काम, अर मैं तो पढ़ाई करण लाग रहा था, पर मेरी भाभी न्यू बोली जा काम कर आ थोड़ा सा। कौन सी? सालू ने कही थी माँ, न्यू बोली सारी हाण बैठा रहे है, माड़ा मोटा काम भी कर लिया कर। बेटा वो तो न्यू राखेंगी तेरे गेल खसी, उनकी सुनाई ना करे तू, वो तो खुद काम तै टलदी हांडे जा हैं। और मैं तने न्यू कहूँ, पढ़ ले बेटा, अपने पायां पर खड़ा हो जाएगा। मन्ने उनकी इतनी सुननी पड़े है तेरा खातर तो, तू मेरी नाक कटवाओगा, दिख गया ढंग। तेरे एकली कहे तो क्यों माँ, इस घर में कदर तो मेरी कुत्ता जितनी भी कोनी। तू एकली से जो मेरी पढ़ाई पर जोर लगा रही है। बेटा, औरां तो सबने फालतू लागूं मैं। क्यां तै फालतू लागे तू? मेरी बात सुन ले कान खोल के। जै तन्ने कामयाब होना है ना, तो एक बात न्यू का सुने और न्यू का काढ़े। इनकी टेंशन ना ले, पढ़ ले, अपने पायां पर खड़ा हो गया ना, तो एक दिन इसा जवाब देगा, अक इनके कानां के कीड़े झड़ेंगे। के जवाब मानने थी, शर्म उतरी है माँ। होया करे कदी टोका टुकाई, रोज का एक काम है। जणू तो फ्री का नौकर ठहरया हूँ इनके, खाली डांगर ढोर खातर रख रख्या हूँ घर में। कोई बात ना बेटा, तेरी माँ जीवे सै ना, मैं साथ दूंगी मेरे बेटे ने। चल, चिंता ना करे तू माड़ी सी भी, इन्हें दोनों ना पे देख लूंगी मैं। तन्ने भी उलाहने दे हैं, ले पीसे दे दे। बता माँ, कौन सा खर्चा नाजायज कर दिया हमने? 1 रुपया भी कोनी बरत के आंदा हम किते। मने बेरा से बेटा, सारी बातां का बेरा हमने, तू के बतावे है? पर तू, मैं तन्ने सोचूं हूँ कि इनकी सुने ही ना। बस स्टैंड पर तन्ने आ जाऊँ भूखा बाणा, सारी भैणी ने पार करके आऊँ हूँ। मेरा भी जी करे 70 ढाल की चीज खाण ने। तो मैं तन्ने कहण लाग रही रे, तू खाया पिया करे, तन्ने रुपये कोना देंदी मैं, हैं? तू तो देवे माँ, इनके ताने सुन सुन के या कलह सुन के घेटवा तला किमे उतरण का काम कोनी इस घर में। कोई बात ना, भोंकण दे, आपां भोंके जांगे। तेरी माँ तेरी गैल सै, अर मेरा बेटा ने एक दिन कामयाब करके दिखाऊंगी। देखिए, फिर ये एक दिन न्यू जवाब मांगेंगे मेरे पे, अक माँ, यो न्यू क्यूकर कामयाब हो गया? फिर बताऊंगी इन्हें। कोशिश तो कामयाब होने की दिन रात चल रही है माँ, बाकी देखो किस्मत ने के मंजूर है। ठीक सै बेटा, कोशिश करण आला की कदे हार नहीं होंदी। अर तेरे खातर मैं इन बन्नुआं की इसी भुंडी भुंडी सुणू हूँ। मैं न्यू सोचूं मेरा बेटा क्यूकरे न क्यूकरे कामयाब हो जा, ये तो कुत्ती हैं, भूंके जांगी आप। या तो मैं रोज देखणे लाग रहा हूँ माँ। चल, अर घेर में ना जाइए आज पाछे। चल आऊँ मैं, थोड़े चिचड़ तोड़ आऊँ इसके। तू आगा नै हो ले, कोई देखेगा तो के कहेगा, न्यू कह दे पढ़णिया बाळक डांगरां को उसमें बाड़ रखा। चल। देखिए, संभाले कोनी कोई सी भी। माफ करूंगी, तू चल। ले मैं तुड़वा के आऊं चिचड़ इनके। नहीं तो मन्नै बस एक बात बता दे, या मोटर आड़ै देखण खातर धर राखी है के? इब इन्नै मैं चलाऊंगा। फेर लाइट ना थी तै मेरे धोरै फोन कर दे, बिजली आळा नै कह दूं मैं, यो गाम डूब जाएगा भाई। हाँ, जल्दी आ। राम राम सरपंच साहब। राम राम डिम्पल, ठीक सै? ठीक सूं। वो जमीन नाम करवाणी थी, आप तै बताई थी। भाई, मैं गया था पटवारी धोरै, पहला न्यू बोला पैमाइश करणी पड़ेगी, वो रामफल नहीं है, वो न्यू कहे 5 फुट जगह मेरी भी सै। मेरे ती पटवारी नाट गया। के बोल्या? न्यू बोल्या के नाम सै भाई, तेरी है ना जमीन बणदी ए कोनी। सारे काम हो जाएंगे, बोल रही है तै, तू चिंता मतना करे, ठीक सै? राम राम भाई हनुमान, कड़े की तैयारी बिठा रहा है? बस खेत में गेड़ा मार के आऊँ था, पाणी ज्यादा हो रहा है ना। तू चिंता मतना करे, तेरे कहण तै पहले ही दो ट्रैक्टर भेज दिए उड़ै, मोटर चलवा दी, अपने आप काढ देंगे सारा पाणी। करड़ा दुखी हो रहा हूँ भाई, इब की राम जी को सूता है पाछा पड़ रहा है, गाम के चौगरदे का पाणी खड़्या सै। जमा डुब्बा हो रही सरपंच साहब। अरे रोटी खाण का भी टाइम ना लागता। चल छोड़, और बता, छोरे की पढ़ाई किसी चल रही है? छोरा तो जी किताबां पढ़्या ही रहा है और दो तीन टेस्ट टेस्ट भी दिए हैं। बढ़िया है भाई, दो पैसा रोजगार हो जाएगा, जब नौकरी लाग गया तो ऊपर तो तेरा नाम भी हो जाएगा और तेरा के गाम का भी नाम हो जाएगा। म्हारी क्या चीज में जरूरत हो ना तो बता दिए। इसे कर्म तो कोनी सरकारी लाग जाएगा, फिर भी भगवान ने सुण ली तो शुक्रगुजार होवांगे हम तो। हनुमान, दुनिया देखी है मन्नै, तेरा छोरा होनहार है, देखिए तो एक दिन पक्का नौकरी लागेगा। और थोड़ी मोड़ी कसर रही तो मैं बैठा, मैं अपने आप देख लूंगा। इतना सहारा ला दोगे, नौकरी तो मिल ए जागी। इंटरव्यू इंटरव्यू आओ ना तो मेरे धोरै फोन कर दिए, मैं अपने आप देख लूंगा कड़े के सै। ठीक सै जी। ठीक सै भाई। मेरा भी समाधान कर दो, इसका ताऊ का तो कर दिया। अरे काढ तो दिया डिम्पल, चिंता मतना करे, तेरा हक तन्नै मिलेगा भाई। बस हक दुआ दो, वो ही जरूरी है मन्नै तो। सारे गाम ने मिलकर सरपंच बना रख्या हूँ, और जब थारी ए ना सुणूंगा तो किसकी सुणूंगा? तम तो मेरे गैल खड़े थे। या बात तो तम सही कहो हो, जिस आदमी ने आप ती वोट नहीं दिया ना, उसका भी काम कर दो हो। अरे इस बहाने लोगां की सेवा हो जा सै डिम्पल, और तो के सै, मन्नै के सिर पर धर के लेके जाणा है के मैं? ठीक सै, करियो ध्यान। ठीक सै भाई। इतणे माणस इस घर में, पर ध्यान कोई नहीं राखदा। बता, या गां कोढ़ में तै आड़ बड़गी। चाहे घर में कोई माणस ना मार जाओ, पर किसे की आंख ना खुले। कड़ै जा रहा था तू? घर का ध्यान नहीं राख सकदा? अरे गेट खुले क्यां तै छोड़ राखे हैं? मैं तो प्लाट में था भाभी, डांगरां ल्याऊंगा खोल के नै। अरे आड़ै या गां चरगी सारी छानी नै। तो फिर के बात हो गया, 2 किलो खाई होगी बेचारी, हांडै सूनी, खा लेण दे। दो बोरी और गेर दे इसकै आगै खळ आळी, ले आए थे ना कल 4000 रुपये की, कर देगी खत्म। इब खळ थोड़ी गेरी थी भाभी। तो तू इतना क्यां तै बोलण लाग रहा है, हैं? तन्नै रुपये देणे पड़े हैं, चर लेगी। ओ, रुपये लेण आया था मैं तो, 2000 रुपये दे दे, मन्नै किताब लेणी है। क्या की किताब? पिछले महीने तो लेके गया था, आड़ै कोई रुपयां की खान खुद री है, काढ काढ के तेरे तै दी जावांगे। उनकी तो फीस जमा करवा दी थी मन्नै। तेरी फीस म्हारै पै ना पाटै। कितने साल हो गए तन्नै रुपया बयान करदे नै, आज तक तो लेफ्टिनेंट ना लाग्या तू, अर लाग्गै भी कोनी कदे, जितनी तेरे में बुद्धि उसनै देखी तो, किम्मे आणी जाणी कोनी। बुद्धि तो ठीक सै भाभी, वो पिछली लिस्ट लाग गई, वो 90 पर लाग गई, 2%। चाहे कितनी लिस्ट लाग लियो, तेरा नाम कोई सी में ना होवे। अभागा तू। पढ़ण क्या तो करना, खाण लाग रहा है? पढ़ण तो लाग रहा, उसमें मेरी क्या गलती है? तेरी क्यों गलती है? गलती सारी म्हारी है, मेरे लोग की है, जो काढ काढ के तन्नै रुपये दी जा है। करवा चौथ पे एक भी ढंग की धोती कोनी दिवाई है, सारे रुपये तेरी पढ़ाई पे लुटा दिए उसने। तो फिर के बात होगी? मैं इस घर का सदस्य हूँ, कोई गैर थोड़ी हूँ। भाई है मेरा बड्डा, फर्ज है उसका मेरे ती पढ़ाणा। म्हारे फर्ज सै बस, तेरा किम्मे फर्ज कोनी। फर्ज तो मैं भी सारे पूरे करूंगा। कद पूरे करेगा? जब तली में लाग लेवांगे जब, यो ढूंढ बिक जाएगा जब। साल भर की सारी बात रह रही भाभी, जिब इतना खर्चा ठा लिया, इब थोड़ी बात बाबत आड़ै कोनी आना भी। ठीक सै, अपणे कित्ते तै जुगाड़ करिए। अर ये नए नए लत्ते पहर के जा तू बाहर नै। तो फिर ये दो इन जोड़ी रुपया तो लियांदा तेरी किताब। दो जोड़ी तो लत्ते हैं, एक धो ल्यूँ हूँ, एक पहर ल्यूँ हूँ। जबान लड़वा लो बस कितनी है। आड़ै कोनी आना, अपणा आप ले आइए कित्ते तै, ले आओ रुपया का जुगाड़ करके। कड़े लिकड़ के जा रहा था तू? खेतां कानी गेड़ा मारण गया था, रास्ते में सरपंच मिल गया। हाँ। उसके धोरे खड़ा हो गया। फिर? वो न्यू कहता, छोरा नौकरी की तैयारी करे है, किमे सिफारिश की जरूरत हो तो बता दियो। देख ले, अपणे तै तो बाहर के आच्छे, उन्नै भी चिंता म्हारे छोरे की, अक नौकरी लगवा देवां। म्हारे घर में तो एक मिनट देख कर राजी कोन्या उस छोरे नै। ये दोनों बहू, ये तो न्यू लगा रही हैं छोरे के गेल, कदे यो कामयाब हो जा। कहवेंगी, बराबर या है, न्यू बेरा है, कामयाब हो गया तो खूब कमावैगा। जै इनकी औलाद होंदी ना, तो इन्नै दिखाऊं और खर्चा लांदे। के करां, यो एक तो क्यां ए करम का कोनी, अर एक उड़ै बाहर जाके बैठ गया। फोन करेगा ना, जब भी बहू तै बात करके घसड़ दे ही काट दे है। न्यू भी ना कहो मेरे माँ बाप जीवैं सैं के मरैं सैं, बात तो करवा दे। अर यो बडला सै, यो आड़ै रहंदे रहंदे भी धक्के तै आंख्यां कै पट्टी बांध रह्या है, इसनै किमे दिखदा ही नी। सोनू रे। इसा के भला सै यो। हाँ बहू। देख फुकरा। शर्म तो कोनी आंदी तन्नै दिख? हाँ, ड्यूटी पे का आदमी नहा धो के हांड ले तो माँ फुकरा हो गया। सुणा दे भी इसनै, क्या खातर बुलाया था? अरे वो हरीश किताबां के पीसे मांगै था, दे देंदा। परा नै हो के बैठ ले। ले, धरै जा। तो पैसे दिए तो थे उस तै बे, किताब आई कोन्या उसकी? अरे बेरा कोन्या, कहता था कुछ वो टेस्ट टेस्ट की कौन सी किताब हो, वो ले आवैगा। और दो तीन फार्म भरने उसने। मैं करूँगा भाई तै बात, गेर देगा तो किमे। मेरे पै थे उतने दे दिए बाबू। उस पै मुंह धोए राख तू तो, बात तो ही करे कोनी वो, रपिये गेरेगा। तो माँ और मुंह किस पै धोऊं मैं? एकला के के करूं? तेरे रुपये कड़ै गए भाई सारे? क्लर्क कोनी लाग रहा माँ, मिल में लाग रहा हूँ मैं। 413 रुपये बणे दिन के, उसमें के के करूं? ऊपर तै खेती करण लाग रहा, वा सारी घर नै देण लाग रहा। एक दिन रुपये ना हो, उसे दिन उलाहणा देणा शुरू कर दे हैं। फिर इतना ठाडा बोल के हमनै के डरावै है भाई तू? सहन करै म्हारे पै। मेरे तै तो कदे फूटी कौड़ी हाथ पै को धरे ना। रपिये कमावै तो तेरी लुगाई नै दे सै, उस पै मार डांट। बहू का नाम तो इसा ले है माँ, उसनै दिखा लिया मैं हिमालय की पहाड़ी सारी। तो उस तै कम भी कोन्या तो वा। ना, उस छोरे नै कोचिंग ली, जब तेरे पै पीसे मांगे, फट दे ही नाट गया तू। मन्नै पिलसण ल्या के नै पैंडा छुटवाया, जब दिए उस छोरे तै पीसे। ठीक सै माँ। भाई, तू 15 दिन खातर किसे उधारे ले ले, इतनै म्हारी पिलसण आ जाएगी, फिर तेरे उल्टे दे देंगे। बाबू, तम तो इसी बात करण लाग रहे हो, जणू तो मैं दे के राजी कोन्या। कर्जा कोन देंदा मैं किसे तै, भाई है मेरा, पर जितना हो उतना लगाण तो लाग रहा हूँ। भाई, लुगाई उलाहणे और रह गए न्यारे। अरे लुगाई का कहे में चालै सै, वा कहवेगी तो रुपया देगा ना, तू दे ना फूटी कौड़ी भी। लुगाई नै आई नै 3 साल हो गए, जब उसकी कही में चालूं हाँ ना, तेरा लाग लिया था लेक्चरर। देख कितना बोलै है यो छोरा, तू क्यूकर बोलण लग गया इतना? तेरी लुगाई के स्यामी इतना बोलै। तेरी बहू तै कही मन्नै पीस्यां की, उसनै इसा जवाब दिया, धरया गया ना ठाया गया। ये माँ कै तो बहू और खटकण लागी बाबू। ले दे कै ब्याह होया हमारा, उसनै और भजवा दिए। सारा दिन 5 रुपया में काम चलाऊं हूँ, अठन्नी की चाह हो है, तीन वे पीऊँ हूँ और एक फैन खाऊँ हूँ। सारी तनख्वाह घर नै दूँ हूँ मैं, मन्नै के जोड़ लिया न्यारा। अरे ठीक सै भाई, तेरी तनख्वाह भी हम ए खावां हां, ठीक है, और तेरी बहू नै भी कोनी भजवांदे, बसा ले तेरा ढूंढ। मेरा छोरा तो पढ़ेगा और नौकरी लगा के छोड़ूंगी उसनै, तू पढ़ लिए पुंजड़ मेरा। माँ की तो न्यूए बात रहणी है बाबू, किसे मांगण की जरूरत कोनी। आढ़ती तै जाके ले आइयो। अगली फसल पड़ेगी ना, उसमें काट लेगा। हाँ, यो लाग रहा सै सरपंच, इसकी चालै सै, तन्नै कोई रुपया ना दे, तेरा तो पल्ला मर रहा है। इसकी के सिफारिश लागेगी, मैं आपे ले आऊंगा। बीस एक हजार रुपये ठा लिए, इनती देण में कोई फायदा कोनी, छोरा छोरा की फीस भरी जागी। हांडण दे सुसरे नै, लंगवाड़े नै इन्नै। कोई जरूरत ना है रुपया देण की इनती। इब काल सारे गेहूं आढ़ती गेरूंगा, घर नै एक बोरी भी कोन छोड़ूं। ठीक सै, जा। के करे है? किमे ना। ले, 3000 रुपये हैं। हरीश आवै नै उसनै दे दिए। सारा देख्या, मन्नै तो पाया कोनी। ब्याणी जा रहा होगा, पर न्यू बता, 3-3 हजार करके कितने एक देवेगा उस ती तू नोट? तो थारा घर तै मंगवा रखे हैं, हैं? म्हारा घर तै मंगवाण का के मतलब है? यो मेरा भी घर है। हाँ, तो तेरा घर तो क्या हो गया? मेरा भाई सै, पढ़ण लाग रहा, उसतै नहीं दूंगा, किसतै दूंगा फिर? और कोई देगा उसनै भी? फिर भाई पे खर्च कर देगा के सारी कमाई? मैं कित जांगी? लोग है ना, एक एक आना जोड़े हैं आगे खातर, अक बाळक भी होंगे, पर तू, तन्नै तो भाई के सिवा किमे दिखता ए कोनी। पेट आले की आस में नै गोदी आला कोनी गेरया जा। जो नहीं होया उसकी चिंता करण लाग रही है। अरे इसकी जिंदगी खराब कर द्यां के? इतने साल हो गए अगले नै मेहनत करते, एक दो साल और पढ़ लेगा, कामयाब हो जाएगा। सारी हाण उसनै नीचा गेरण की टाह में लागी रहेगी। हाँ, हाँ, कर दे उसनै कामयाब। कामयाब होंदे ए सारे तै पहला तेरे लात लागेगी। हाँ तो खा लूंगा, मेरा भाई की लागदी होगी। तो तेरे समझ में कोनी आंदी के? उस तै पूरा कोनी पटै? क्यों अपनी जिंदगी बर्बाद करण लाग रहा है उसके पीछे? किसे का कोनी है वो। अर नौकरी लागणा हुंदा उसने कदे का लाग लेंदा, 3 साल हो गए। रुपये ने पाणी की ढाल बहाण लाग रहा है उसके ऊपर, बावले की जूं। बोली, तेरा काम है, जो चीज मन्ने तेरे दी है ना, आया पाछे उसते देणा। मेरा काम बताऊं के है? अपनी आंख्यां तै अपने घर का तमाशा बणदा देखणा। हाँ, देख ले फिर। लुटता देखणा। लुटता देखणा। घणा है ना भरया है यो ढूंढ, और वो ही लुट्टा है एकला। वो ही लुट्टा है। थारा मुंह तो बंद रहा है। एक सूट भी ना दवांदा। हाँ, रहने दे, तेरे सूटां ने। 3-3000 रुपया आ जा है यार, मैं 500 भी मांग ल्यूं। कोई नहीं, मेरे पे तो सैलरी कोनी आई मेरी। तेरे तै रपिये नहीं मिलदे ना, तो किसे ने मिलदे भी कोनी। तनखाह आंदे सारे हम पहले तेरे हाथ में धरूं सूं। हाँ, मेरा हाथ मान दिए, भाई कानी सरक जा है, मेरे धोरै के रह वा तनखाह। बेरा जिसी भाई कानी सरकै है, उसके उलाहने भी मन्ने ले लिए। अर घणी टाटा ना करे, एक सूट तेरा लिए ये, दे दूंगा तन्ने भी सांझ आज। इनमें तो एक सूट कढ़ता होगा फिर। अरे और ले दूंगा। अच्छा, फिर तो 2000 दे। ऐसे पहले डेढ़ धरे बैठी होगी, काढ ले उनमें कै, और किसे तै कोन देणे वे। देख कितना जोर पड़ गया एक सूट दिवाण के नाम पे। अर भाई का लक में सारी तनखाह फूक देगा, जब कोनी जोर पड़े। हरीश। हाँ भाई। कित जा है? घर नै जा था डिम्पल। बैठ जा यार, कई दिन हो गए। और सुणा भाई। के बात, आजकल कित रहण लग गया? गाम में दिखदा ही नहीं तू। अरे के रहण लग गया, एक टेस्ट आ रहा है, उसकी तैयारी करे जा हूँ। तड़के जा हूँ भाई पढ़ण, सांझ नै आऊँ हूँ, जिस दिन छुट्टी हो, उस दिन घर के काम कोनी सामड़े ने। या बात तो सही है। एक बात बता, कॉलेज में जा है, कोई सेटिंग सेटिंग भी है कि ना? अरे डिम्पल, तेरी शक्ल तो सुथरी कोनी, कम तै कम बात तो सुथरी कर ले, बड्डा भाई है तू। अर के बतलाण लाग रहा है? छोटा बड्डा कहण का अद्धा होया करे किमें। सो में क्या तारण लग रहा है यार, कॉलेज में जा है, जा तो पूछ ली मन्ने। ए मेरे यार, बूझण आली बात पूछ जा। टोटा ना भाई बतलाया करे आदमी, घर भी दिखी बतलाया करे। भाई तने के सुख सै, के दुख सै, तू बताया के है मेरे यार, शर्म आनी चाहिए डिम्पल तने, बड्डा भाई है तू, बात करे इसी बावली बावली। जै तने किमें दुखे होंदा तो दुख की पूछदा, सुखी हांडै है, आराम तै घर नै बैठा खावै है। ठीक कह डिम्पल तू, जिसकै लागै ना वो ए जाणै। तेरा के है भाई, घर में बड्डा सै तू, फोला फोला मिल रहा तन्नै तो खाण नै। फोला फोला तू खावै यार, तै कौन से घर नै बाण मारै है? तेरला भाई तेरा पढ़ाई का खर्चा ठा रहा है, और के चाहिए भाई तन्नै? डिम्पल है, आजकल जमाना और ढाल है, नहीं मैं तन्नै बता भी दूँ, मैं कुकर टेम काट रहा हूँ, हैं? लोग पहले तो रो के पूछ ले हैं, पाछा हंस के उड़ावें, फिर मैं ऐसा काम करूँ कोनी। तेरी नजरां में घणा सुखी हूँ ने, तो न्यू मान सुखी ए हूँ मैं। अरे तू किन बातां में उलझ गया? मैं तो ज्यादा पूछूं था, आजकल वो कैफे कूफे में कोन जाया करा? तै जांदा हो तो मैं भी चाल पड़दा। बेरा के है भाई, मेरे घर के है ना, ये स्वाद लेण खातर खर्चा कोन लाण लाग रे। मेरी माँ नै मेरे तै बहुत घणी उम्मीद सै। अर मेरा भाई नै देख, मन्नै बेरा मेरा भाई मेरी भाभी तै ऊपर हो पीसे दे है मन्नै। उसकी उम्मीदां पाणी कोनी फेरणा। म्हारे घर के संस्कार कोनी। ज्यादा इमोशनल ना हो, कोई बात ना, घर के सारे इसे होया करें। फर्क सै डिम्पल तेरा, थारा तेरी चाल है भाई, तेरे लेणा देणा हाथ में रह है। ठीक है भाई, चाल तो सही, लेकिन कदे जा तो मन्नै बता दिए, मैं भी चाल पड़ूंगा। छोड़ दे नी यार, तू एक बात इतनी कहे पाछे कोन तेरे समझ में आई डिम्पल, ठीक? अरे बैठ जा, जा कित सै? तेरे धोरै के बैठूं? इसा सड़ांधला तू, इसी सड़ांधली बात करे मेरे यार। सड़ांधली लागैगी, मन्नै लागै है, कोई ना कोई तो फंस रही है तेरे। जा तो कोनी बतांदा। अरे, इस आग नै बाळ कै जा कोनी तू, सारी नै काट जा है, वो तेरा ताऊ रोले करण लाग जा फिर मन्नै। अरे फोन ना काट दिया कर को बारे, देख्या कोनी सा, बेरा ना कड़ै छोरियां तै बतलाए जा है, म्हारे नै और बिगाड़ेगा। हट ले परे नै। दे ले जा, सुणदा हो तो। सारा दूध काढ़ ले है। कम तै कम इसके थोड़ा बिंदोले बंदोले तो गेर दिया करे। और सारा दूध इसने प्या दूं, तेरा भर जाओ थोड़ा सा। बाबू। हाँ भाई। माँ। हाँ भाई। न्यू कहूँ था, एक 50,000 रुपये जरूरत हो रही है। क्यां में जरूरत पड़ गई? लिस्ट में नाम आ रहा है मेरा, अरे बजकरा ना करियो किते भी। रुक जा। इस छोरे ने छाती फूक ली अर तेरे ती सौ बै समझा रख्या है, इसने ना बड़न दिया कर घर ने। सारी तो बैठक में सरदम तारे रहे बाबू ये। हाँ, ये बता के बात थी? दिष्ट मना मारया कि शाके जिक्रा ना करियो। फिर या बात सूखा सूखा मुंह तै कह कि मिठाई लेंदा। इब पूरा काम कोनी बण्या है, डॉक्टरी होणी रह रही है और पॉइंट बना रख्या बाबू, वो पॉइंट तुड़वाण खातर पीसे लागेंगे। अच्छा, इतने रुपये मेरे धोरै सैं कोनी, सोनू पै मांगूंगा। और के, जब न्यू बेरा लागेगा ना सोनू ने कि लिस्ट में नाम आ गया, तो भाज के देवेगा राजी होकर रुपये। बताणी कोनी माँ भाई ती, तू भाई ने बताओगी, वो भाभी ने बताओगा। अर भगवान ना करे, जो पॉइंट ना टूट्या ना, अर इस नौकरी मेरा नंबर नहीं पड़्या, मेरा जीना हराम कर देंगे दोनों के दोनों है। कोई बात ना, कोनी जिक्रा करां। सोनू रे। चिंता ना कर बेटा तू, अलग ते ही मांग लेगा तेरा बाबू, कह देगा जरूरत सै भाई पीस्यां की। किमे बहाना सर कर ले बात बाबू तू। ठीक सै। मैं भेज दूँ इसने। सही कहा छोरा, थोड़ा जबान ना कंट्रोल में रखिए, छोरा आगे सांस ना काढ दिए, कदे बता दे उसने सारी बात, तो सब ही सही। के बात होगी? आजा भाई, बैठ जा, सुन ले तू भी। उड़ै के करा था? गोबर टाल्या है, चून मिला उनका। ठीक सै बेटा, लुगाई आले काम सारे तू करण लाग गया, उस बहू ने तो जमा बेड पे बिठाए रख्या करे। ले माँ, इसमें भी थारी ए वा है। अरे परा नै करका रुक्का मारो, के मैं उस्से के धोरै रहूं सूं? उरै नै था, इब भी कोनी शांति होंदी थारे तो। तो तू बोल्या अक मैं आड़ै सूं बाबू। अरे डट जा ने, मैं न्यू कहूँ था, 50,000 रुपये दे भाई, जरूरत सै। माँ, आली में तै चक्कू ले काढ के। के करेगा? किडनी काढ दूंगा, दे दूंगा बाबू तै। जितनी बार रुक्का मारेंगे ना, रुपया खातर ए मारेंगे। कसूता ए मजाक करे भाई तू भी। नहीं। तो बाबू, मन्नै 70 बर कह ली, फैक्ट्री का मालिक कोन्या, मिल में मजदूर सूं मैं। भाई, तेरा पीएफ कट्ठा हो रहा होगा, वो कढ़वा ले। और इसने वो दिल्ली कोचिंग काचिंग लेगा महंगी, देने पड़ेंगे। कद जागा वो? वो परसों की कह है। अरे वो क्या करे, वो घणखरा काम हो लिया, इब थोड़ा ही रह रहा है। जल्दी नहीं बता दी माँ किमे, परसों सवेरे बता दो, सिराणा नीचे तै काढ के दे दूंगा। इतने एक तो 24 घंटे पड़े रहे मेरे धोरै। इसी एटीएम मशीन ना ले रहा बेटा, अक तू कार्ड उसमें देगा और काढ लेगा। सुनगी, कुण से दिन म्हारे धोरै बैठा है तू? बूझै है किमे, के चाल रहा है, आरी में के बीमारी में, अक वो छोरा की पढ़ाई के बारे में। बैठा तो मैं आज भी कोन्या था बाबू, रुक्का मार के बुलाया था। फिर हमने जरूरत हो जबे बुलाओ भाई, ऊं के काम है तेरे तै? अर तन्ने देणे हैं तो हाँ कर ले, ना तेरी बहू की ढाळ एड़े तेड़े भिड़ावै ना। ए माँ, ये जोड़े हाथ, इब तू बहू गाथा ना चालू कर दिए। तन्ने रुपये चाहिए ना, ले दूंगा। उसका खातर तो तू पाँ भी जोड़ देगा। हाँ भरण लाग रहा, क्यों रामायण बनाओ है? दो चार सुणा नहीं ले माँ, इतना के मैं हजम हो है। कित तेरा चाह प्याई थी कि नहीं उनने? कित तेरा रामायण ना बना दी, जा पीसे दे दिए तेरे बाबू ने। पीसा नाम लेकर तो सर पुचकारै है माँ। ना सर ना। तो जुत्ती मारां। कितनी जुत्ती मार दी मैं तन्ने पुत्ते, क्यों मेरी छाती फूको था, ओड ओड लंगवाड़ी। ठीक सै, अरे इसने कह दिए, पीसे मिल जाएंगे, चिंता नहीं करे। ठीक सै, कह दूंगी। वा खल की बोरी ल्याणी थी, ठा ल्या जा का जा, यो टिंगर ना ल्यावै। तू भी भैंसां अर गां कै गेरै है, थोड़ी बहुत इसके भी गेर दिया कर, जी लिकड़न हो रहा इसका। चटोरी हो रही है तेरे बरगी, किमे खुआ लियो इसने, इसका ना लाग। दया बैठी, बड़मा। आजकल तो तू टोहण लागी लुकण खातर। आए माँ। हाँ। कड़ै गया वो तेरा पूत? 50,000 रुपये लेकर कड़ै घुस गया वो? ना शर्म ना आई के, हैं? अरे इसकी, ऊं तो महीने की तनख्वाह खाया ही करते तामी, इब किसे पै उधार भी मंगवा लिए के, कड़ै बाड़ोगे इनने? एक तो सै ना, मेरे पे इतना टाइम कोनी थारे गेला माथा मारण का। अच्छा। ठीक है। बेटा ती लुकमा लुकमा रुपया देण का बड़ा टेम है तेरे धोरै। हाँ सै। मैं तेरे तै कहूँ थी शालू, पक्का दो नंबर के धंधे करण लाग्या ओ रिंगट। ए धंधे के, वो नशे भी करता पाओगा दो नंबर के। सही कहे, जब तो 2-2000 रुपये नहीं करके लेके जा वो। ना। थारी जबान तो डटै कोनी निचली, थारी सोच सै, चाहे के मैं सोचे जाऊँ। थाने थुणम सै के, 3-4 दिन हो गए। क्यों? देखिए। कितना होंगे उल्टे मारे। और जब थाना में चला गया तो बेइज्जती न्यारी, और फिर उसकी जमानत करवाते हांडेंगे वा न्यारी। ओए। घर ना लूट लेंगे ये तो। ए, इसका तो मैं न्यू कहूँ हुलिया ए बतावै है, या लुगाई सारी सबकी मतलब कोई बैठी है। बता दे कड़ै भेज्या हमने। मन्ने मेरा छोरा कितै ना भेज रख्या। तो और मेरे गैल ये चोले मार मार बात करने की कोई जरूरत नहीं सै। किस किस का? सुन गई? नू बता दे। हाँ। राम राम, मुंह में गू धंधा बाहर ना लाए। हाँ, किस किस का मुंह बंद करेगी तू? दुनिया भौंकेगी दो दिन पाछे। थमने के लागे है? हमने तो नू लागे है, भाज गया। हाँ, भाजेगा तो। ऐसा लागे किसे रिंगटी ने भी लेकर भाज गया हो। ए, सही कहा है, न्यू कर गया वो, भाज गया। देख लिया, किसे छोरी ने लेकर भाज गया। तू मन्ने नू बता दे, ये दो बेटे तेरे कोना थे के? इसके कोन्या, उनने तो कुरड़ी पर तै ठा के ल्याई थी, है ना? नू ये बात सै ना? थम ना आई थी ना दोनों, जब तई मेरे बेटे थे, थारे आए पीछे तो थमने खोस लिए वो, मेरे रहण को ना दी। क्या तै? हमने इसी कौन सी घुट्टी प्या दी उनते जो म्हारे काबू में आ गए, जो तेरे पे 25 साल में ना प्याई गई? ए मधु, मैं तो तेरी गलती मानू हूँ, तन्ने 50,000 क्यां तै देण दे थी तू? ए, जब मेरी ए चालदी हो तो ये सारे कुकर्म हुए ना कोनी शालू, वो है ना, किसे की ना माने। काली नागण सै या, डसती बाहर ना लादी तले तले। जब मेरा काबू में हो तेरा बेटा, तो इस घर के वारे न्यारे कर दूं मैं। हाँ, समझ गई? सही कहा, कर रही रे, और क्यूकर करेगी? वारे न्यारे कर रखी एक का तो कर दिया तन्ने नाश। हाथ जुड़ा ले, ये म्हारे गेल मत ना लाग जाइए तू। कूणियां तक के जोड़ू हूँ, पंडा छोड़ दे म्हारा। ए बेबे, ए बेबे, थम थोड़ा मोटा खर्चा दो हो ना, यो भी देण की टाल कर दियो। थम तो हाथ हाथ जोड़ो हो, मैं पां भी जोड़ू हूँ। चली जाओ आड़े तै, मेरा माथा ना खाओ, पहले दिमाग खराब हो रहा है मेरा, जाओ। बेबे, असली नाश की जड़ या है। या है बिगनड़ जमा। इससे की मौत ना आंदी। ए दुनिया की बुड्ढा बुड्ढी मरे हैं, इन्हें ना राम ठाता। थम तो न्यू चाहो सांझ पहले मर जा, थारी बनौण नी रहेगी छाती पे। मार तो द्या, पर हमने जेल में कोनी जाणा। घर बर्बाद कर। ठीक है। ए, चाल जाओ ना आड़े तै। अबे स्याणी बणदी हो। मैं थारा बरगी मुंह वाली नागण तू। गंदिया का मुंह लागणा कोनी चाहंदी, सो तो मेरा छोरा की बहू, पर मैं चाहंदी नी अक थारा बरगी बेकारा का मुंह लागू। मरो नहीं कोड़ ना, थारे ती समझाणा जरूरी कोनी मन्ने, कड़े जा रहा मेरा बेटा। देख ली नागण, काबू में नहीं आई, बताई नहीं आखिर चाल के कड़े जा रहा है। ए, या सारे डसेगी ने जब मानेगी, इतना कोनी माने। के मीटिंग बिठा रखी आज? के मीटिंग बिठावां थे, थारी जगह कोनी दोनों भाइयां की, डूब मरो तम किते जगह मिल जा तो। इनती ना कहवे असली बात है, आंख्यां मांगने लाग जाएंगी फिर। मीटिंग बिठा रखी। भाभी, या तो थी ऐसी। थी कि मैं तो यार मन्ने बसण नहीं दे रही। नहीं। ऊपर तो तू और इसते ये शिक्षा दे दे। एक बात। बस आए मन ना दिया तेरा, जब मेरी जगह कोई और आ जांदी ना झुंड में, कदे की भाज जांदी। ए मधु। इसे घर में कलत्तर हो रहे हैं। ना मन्ने तू नू बता देवर, के तो मन्ने शिक्षा दे दी, या दूध पींदी तो बालक सै कोन्या, घर में जो इसने दिखे सै। और दूसरी चीज, इसी का के मतलब सै, गैर चाल है घर का बाहर गेरै है या, हैं? बसाण की कोशिश कर रही है मुट्ठी भींच के, और तमी दोनों हाथां तै लुटाण लाग रहे हो। एक बात बताऊं, वो तो तन्ने आड़े छोड़ के गंगा नहाया हो रहा है, और मैं फंस रहा हूँ थारा दोनों आगे। उस आली भड़ास भी तू मेरे पे तारण लागी। ओहो, ना तो उसने मैं किमे कहती, और जब मैं कहूँ अर ने इतना खुला को ना चाला रे, नू रुपये ना फेंक कर भाई पे, और तेरी तो कहूँ है के, तेरी तो आगली फूट रही सै। असल तो कमी इसमें सै, धणी काबू में कोना करणा आता। मेरे ती कहण लाग रही तू, तन्ने तेरे ला काबू में कर लिया। फिर कितोड़े सीख्या हो, कसर रह रही हो तो। अरे 2-2 लाख के फोन ठाए हांडण ला रही तू, तेरा धणी काबू में कोनी। ए बेबे, मेरे ला काबू में बेशक ना हो, पर 50-50 हजार ना लेण देती मैं, ठीक सै? बोली। अर ना, कड़े भेज दिया 50,000 देकर, कड़े टोर दिया, जेल जाल में तो ना गया है वो। थोड़ा दिमाग चल रहा है। सही कहा है या गलत के कहे? अरे कोचिंग लेण जा रहा है अगला। ओ, जब कोचिंग लेण जा रहा है ना, तेरी माँ सारा गाम में गा दिया करे, मेरा तो छोरा पढ़े सै, मेरा तो छोरा लागेगा। फिर ये कोना जिक्रा करती, ओडे के मुंह लेकर कुण में बड़ रही सै। ए जिक्रा तो जब करेगी ना, जब उसका ठिकाने का बेरा होगा। हाँ। के लकड़ा की बाजी कर दांडदा होगा, मैं बताऊं तन्ने सच्चाई। या है बात सै, 100 की 100, अर इनकी आगे की फूट रही सै। हाँ। आड़ काले करें, कमावे दिन रात, और उस पर नू लुटाण लाग रहे हैं, के चावे हैं। के करां भाई फिर? मेरी बात सुन ले देवर, नू काम चाले कोना इस ढूंढ में, और मैं तो ना चालण दूं, खर्चा इतना भी ना दूं। ये तो मैं भी चमन्नी ना देण दूं, देख देखण दे। देखे ने। अरे हम भी तो बहू हैं इस घर की, एक 5 मीटर का तिकना कदे समाया कोनी इसने म्हारा। लुगाई तो देखी, पर थारे तो तले तले, पर गलती थारी भी कोनी है। इसी तीसी तो म्हारे लगी हो रही है। जब वो टाइम पर लाग जिया, मन्ने क्यां नै इतनी सुणनी पड़े, पर वो भी मन्ने भीत में लगवाए बिना लागे कोनी। चोखा, समझ में तो आण लागी है, आगो भीत में लगवा देगा। ये जब सारी बातां का बेरा है, फिर क्यां तै बावला बण रहा है? मेरे तो हाड़ काले हो गए कमा कमा, अर कान पक गए थारी सुण सुण के। थारे पर जो किमे करया जाने, कर ल्यो, अर मैं बड़ला तै और बात कर ल्यूंगा। भाई तेरे पर रोकी जांदी हो तो रोक ले, मेरे पर तो डटती नहीं है। हाँ? डटण ना दोनों भाज के जावां, हाँ, इस ढाल का है। अरे गलती भी म्हारी है। ठीक सै, बढ़िया। ए, अक्ल की बात कहणी कोनी आंदी इनने। अपिन तो, अपिन तो आवे ने, चाल, उस बुरली की गुद्दी पकड़ांगे। आज तो उससे ना देखांगे। बतेरी होली रे, तू तो अपिन घर तै तड़वा देगी यार। अरे ना, के चावे है, हैं? हैं? के बात है? यो तो तू खाण के काम कर रही है, इसने कड़े टाला है। अरे बावली बुच्चा आली बात करे तू, गोबर भी खाया करे कोई? तू रही रे, तेरे तै बड्डी कोई गोबर खाणी होगी? तने दिन रात तो कहवां, फिर भी म्हारे धोरे पड़ी है तू। ए शालू, जे इसकी जगह मैं हुंदी ना, इतने सुणे पाछे चुल्लू भर पाणी में डूब के मर जांदी, पर या तो बेशरम कती धाप के। ए बेबे, बद्दा की बदमाश सै या, अर इसा कर लिया आपका बेटा। नू बता, जै तने अपने बेटे अपने पल्लू के बांध के राखणे थे, तो ब्याह के क्यां तै ल्याई बहुआं ने, इनकी क्यां तै जिंदगी बर्बाद करी? थम चाहो के हो, के कहना चाहो, मेरे कोन्या समझ में आंदी। उरे नै मुंह करे, हम नू चाहवां, म्हारी छाती पर लोटणा बंद कर दे। मन्ने के कर दिया इसा? हैं? तेरा पूरा घर का नाश कर दिया, अर नू कह मन्ने के कर दिया? सूधी छिपकली ना बणे। अरे तेरे छोरे ने इसी कुण सी खोटी प्यावै है तू, जिसमें म्हारे में कमी दिखा है? सारा दिन काम करां, घर बसाण की बात करां, अर तू लुटाण लग रही सब क्यां ने। मन्ने किमे ना लुटाया अर ना थारे। मेरी बात सुण ले, या टैं टैं है ना, बंद कर ले ना, हलक में तै काढ ल्यूंगी इसने जीभ ने। बर्दाश्त कर ली है। कदे सोच रही हो तू? ए माड़ी मोटी तो शर्म कर ल्यो, थारी सासू हूँ मैं, थारे तै बड्डी हूँ आखिर मैं। थारे जी में के है? के करना चाहो थम मेरे गेले? म्हारे जी की तो ना हुंदी, अर तू खुद ने सासू कहवै है। सासू आले काम कोनी तेरे, सासू तो पूरे कुणबे ने बांध के राख्या करे, अर तू उजाड़न पे लाग रही है। एक नंबर की पत्ते चाट लुगाई, जी तो सका नौसम चढ़ा दूं हरिया का। मेरी बात सुण ले, जब पत्ते चाट लुगाई होंदी ना, तो आज यो ढूंढ बस्या कोनी पावै थमने। ठीक है, सब क्यां आली करके बैठा रखी है। ना रहा है ढूंढ है, इसमें दीवार दीवार दिखा है, उजाड़ तो दिया तने, खाली कर दिया कती। क्यां तै कर दिया खाली? क्यां तै? लोगां की कमाई खाऊं के मैं? म्हारे लोगां की कमाई खा है। फिर जाम नहीं राखे मन्ने, बेटे। फिर जाम रखे तो? फिर क्यां तै ब्याह थी, जब इतना जामोड़ा का स्यान करना है तो, है ना, ब्याह क्यां तै थी तू? ए बहुओ, क्यों सिर पर चढ़ रही हो इसके? सही सिर पर चढ़ रहा बाबू, और तू भी किसे दीन का कोन्या। ये तो सह दे रहे हैं, इब हाथ लेके न्यारे आए हैं। ये थारी माँ बराबर है। ना नू बताओ, जब अपने छोरे ने पढ़ाण का ब्योंत नहीं था, तो जाम जाम के गेरने जरूरी थे? ए तो फिर ये भी तो पढ़ाए लिखाए सैं, हाँ, कि इनने भी थमे पढ़ा लिखा के ल्याई थी, पर कोन्या सरकारी नौकरी करते, 15-15 हजार में दिहाड़ी करे सैं। ठीक है, पढ़ाण ने तन्ने पढ़ा दिया, अड़े टीरी खाई है। देखूंगी, थम जामोगी जब थारा ने कितने के। मैं न्यू कहूँ, मेरी होण आली औलाद पे नहीं चली जागी। ए काला भीतर आली, बस तो वो होई भी कोनी है, तू लागी बददुआ देण ने। ए, इसने सारी उम्र करया के है, यो तो कर दिया ही है। ए बहू, घणी सुण ली थारी, मन्ने आज तक इसके पांच आंगली कोनी लाई, अर थम झूठे इल्जाम लाण लाग रही हो। ये तो गलती रहगी बाबू तेरी, जब टाइम पे इसका रिमांड ले लेंदा, तो आज के यो दिन देखना पड़ै रा हमने, इतने दुखी पावां रा हम। तू सही कह है, तन्ने गलती करी है, जै एक एक इनका गुद्दी पाछे धर दी ना, आज तेरे स्यामी कोनी बोल दिए। म्हारे पे धरवावैगा बाबू तू, हैं? यो करना रह रहा था तो। एक बात बताऊं, इनने है ना, इनकी जगह बतानी पड़ेगी। बता दे बेटे। वो देख रास्ता, लकड़। बाहर हो। अभी जावांगे मार। बाहर हो, हाँ, घर से। तो बेटी, म्हारी के इज्जत रहो गाम राम में। बतेरी वाली बेटी, बेटी। ठीक सै, आजा, मैं ओले भीतर ने। इज्जत तो माटी में मिला राखी थमने। ये तो हमने निकल जा, किते कुआ जोहड़ देख ले, बेशरम लुगाई तो। तेरे काम तो इसे हैं। ठीक ना, हमने कुआ जोहड़ देखना पड़ेगा। इधर का लखा भी ना जाइए। री बेटी ने छाती का पाला राखे हैं, देख ले लोग लुगाई ने। वो चाल गया, तम भी चाल जाओ, किते जगह मिले तो। अरे गेट बंद है। अच्छा भला बाबू घाल दिया करता पाणी, सारे पेडे सूख गए। ऊपर तै उस फूफना का फोन मिलदा ना, नू बूझ ल्यूं तो कद आवेंगे। वे कोनी आवें इब, क्यों उनकी बाट देखण लाग रहा है? हवा लागी शहर की उनके। तेरे भी लागी दिखा है, खड़ी होके बाल्टी ठा ल्या, घलवा दे पाणी में। तो तू कर लिया कर एक आधा काम है। मैं तो काम में करण कर रहा हूँ। भाभी, देखिए एक बार कौन आया है। देखूं हूँ, कौन है, डट जाओ ने। हरदम तार रख्या। हजार बार कह लिया गेट। तामी, मधु, तावली आ भाज के। के करण आई माड़ी, हैं? आए, ये तो ता दिए थे ने। ना, बाहर का राह दिखा दिया था दाऊ घर तक, जब ता दिए थे, ईब के करण आए वाड़े तम? ता दिए थे? तम तो न्यू कहो थे दिल्ली जा रहे हैं। वाह बेटा, इनने कह दिया हम दिल्ली जा रहे हाँ, अर तन्ने मान ली। तो बाबू मैं के बताऊं फिर, तमने भी फोन कोनी करया मेरे तै, तो ये न्यू बोले। तन्ने पूछी? सही कहो स्याणा, इसे दिन खातर बेटे पैदा करे जा हैं, अक इनकी लुगाई माँ बापां के धक्के मारे। तन्ने खोज खबर ली के म्हारी, अक एक महीना हो गया मेरे माँ बाप मर गए के जीवें हैं? एक बात बता, जब चली गई थी, हैं, मरे मान राखे हैं ना, फिर इब क्यों आए हो? उजड़वा के जाओगे म्हारे? अरे शांति भंग करण आई है या। हाँ। बेकार है। नतरा, की बोला? छोड़ इसने। छोड़। हनुमान। लाग तो। कौन आ गया? देखो के हो, इसे के घर ना रहे हम ही। नौकरी तो लाग्या कोनी गया, बेरुपया बण कै हांडै गाम में भी। न्यू कोई तिल कोना दे, सारे जाणे इस गाम में तने। जिसी गंदी सोच अर नीत थारी है ना, इसी सबकी कोनी। थारा ना का होगा बेरुपया। बताइयो सरपंच साहब एक बारी। इज्जत तै बात करो थोड़ी सी, ऐसा ही लाग रहा है। भाई, यो तो राम ने बढ़िया काम करवा दिया इस घर में। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, वर्दी पहरी है ना, पहला केस घर तय कर। अर मन्ने तो गेर गेर, ये मेरे गेल्या भीतर पाणी चाहिए मन्ने। भाई, किसी बात करे है, इनकी तो कदे तो शर्म उतर रही है, इनके गले के डूब्या जा है। ना बेटा, इनने म्हारी बिरान माटी करी है। बाबू, करी कद कोनी इनने, इन्ने तो कदे मेरे गैल कोनी कसर घाली। देवर, देख तू बुराई बुराई क्यों सोचा है? तेरा साथ दिया जब तो आज इस पोजीशन पे है तू, हैं? देख ले बेटा, देख ले मीठी बिजली, देख ऊपर कालजा जीभ लगावे। तेरी किताबां खातर रुपये तो मैं ही दिया करदी। थारा नौकरां की ढाल कमाया करदा, थारे डांगरां का गोबर ती ठाठा गेरया मन्ने, अर थाम सारी दोपहरी बेड पे सोया करदी। नौकर ठहरा थारे फ्री का, 2 महीना गणो था मैं, दोनों बलतर डस लेंदी कुछ बोलदा तो, कि मैं सोच के चुप बैठा था मैं। सरपंच साहब, आपके निगाह में जो सजा बना है ना, वाए दुआइयो, कोई रियायत मत कर दियो। किस हक तै काढो तम इन दोनों ने घर तै? के मांगो इस घर का? इनके नाम सै यो घर, ये मालिक सै। सरपंच जी, गलती होगी म्हारे तै। हाँ। और तू के नीचे नाड़ कर रहा है? तू भी निकल जाएगा। तन्ने हमेशा हिमायत करी है इनकी। नादानी में गलती होगी जी। हाँ, सरपंच साहब। आगे तो ध्यान रखांगे। जनानी जात है, कम दिमाग है म्हारा। हाँ। गलती कोन्या, इस घर तै लिकड़ लो। मेरी माँ का अर मेरा बाबू का घर सै यो। माँ बाबू का ध्यान रखिए भाई। सोनू, तन्ने भी कदे भाई का बारा में सोची है? सब किमे, जो भी किमे बात होंदी, तेरी भाभी तै पूछ ले, तेरी भाभी ये करेगी। पीसे मांगणे होंदे किताबां खातर, या ए देगी। तन्ने सिर पर बिठा ली भाई या। कोई बात कोनी भाई, मन्ने गलती करी थी ना, उसे ढाल ही बिठा कर रखूंगा रोड के ऊपर। तिरपाल तिरपुल उठा ल्यो, कदे पाछा न्यू कहो, नीचे म्हारे पे कोनी सोया जा। अरे जो मार कमर ले। माँ, बाबू, देख, सोच तो के राखी थी, अर इन दो लुगाइयां की वजह तै सारा घर पाट गया। मैं तन्ने कहूँ हूँ, इसी बेहूदी लुगाई किसे का ना आइयो। कोई बात ना बेटा, इनका भी अक्कल लगानी बहुत जरूरी है। जहाँ तक अड़ेगे, आवां तो घर में ही गे।